संत महात्मे कच, साठविला हरी देह हृदय मंदिरी. शाबास. त्याची सरली येरधार, झाला सफल व्यापार. वा. ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीम सुंदर वर्णन के दिनो. वा, वा. याच जन्मी घडे. हा. उपजते नासे, नाशिले पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परी भ्रमे गा. वा, वा. जैसा हृदयामध्ये मी रामो, असता सर्व सुखांचा आरामो, की भ्रांतीसी कामो विषयावरी. शाबास. माईक सोडून. साठविला हरी देह हृदय मंदिरी, हा. त्याची सरली येरधार, झाला सफल व्यापार. जड जीवनेरो उद्धार करेवास, जड जीवनेरो उद्धार करेवास एक नाम तारी, बाकी दुकानदारी, बाकी सब दुकानदारी. हरी रे धनी तारी नजर. हा. मन मत लोट घालू रे. प्रभु रे धनी तारी नजर. मन मत लोट घालू रे. हरी रे धनी तारी नजर. ए हरी रे धनी धनी. हरी रे धनी धनी. ओ, नागुराव महाराज. हा. हरी रे धनी तारी नजर, मन मत लोट घांदुर, भजनेर ध्रुवपद छ. हरी रे धनी तारी नजर, मन मत लोट घांदुर. प्रभु रे धनी तारी नजर, मन मत लोट घांदुर. ए, एक फकीर एक संन्यासी, एक भाना चोर दासी. बापू करे सासरी करे. हरी रे सासरी. एक फकीर एक संन्यासी. वा भाई वा भाई वा. एक लगाव सोनासी. सेवा करे सासरी करे. प्रभु रे. जळी थळी धातू पाषाणी, काष्ठी भरुनी उरला असे. ठायी ठायी भरो भगवान, वोरे बिना तुटेनी पान, वोरे बिना तुटेनी. हाय नारदेर गादीर बापू, आता दोपेर प्रभाती महाराज कीर्तनेम केगो. भजन पूजन कसे वास? माणसात माणूस येणे वास. जेर वास. हा. खायरो काई, पियेरो काई, वागेरो कु, बोलेरो कु, चालेरो कु, एर नाम भजन, एर नाम भजन. एर नाम भजन, एर नाम भजन. करनच की अर्थ. हरी रे धनी तारी नजर. हरी रे धनी तारी नजर. ए कुकर्मेन बापू बेगाना. सत धर्मेरो झाला शिकाना. ए तेरो राजा धर्म धर्म. लागी छ नागोरावजी। हा। सध्या ये कलियुगेरे माई। वा, वा। मनक्या कन वेळ छेनी, मनक्या कन। वेळ छेनी। मनक्या कन वेळ छेनी, मनक्या कन। वेळ छेनी। आणि स्टेजेप जर हुबरो एक तो समाजेर केळो रच। हा। कोई का समाज प्रबोधन पर बोलो, आभारी एक बाई केरी ती। हो। भैया समाजे भजन बोलो बुलाओ। जाओ, जाओ। आब मन 17वी शिकताणीन, हा। 35 वर्ष नोकरी करताणीन, वा। 55 वर्ष वय हेर बादे मा 40 वर्ष भजन करताय, वजी मन वाते काई कळेनी। काई कळेनी महाराज। वन काई कळतो केर मालम बिचारी समाज भजन बोलो कच। जर वास, हा। वेळ कमी युगे म बदल छ, जगे मुडिया ग डोको पागल छ। वेळ कमी युगे म बदल छ। सूरज बाळू आडे येनूर सामती 25 रुपया आणि कुमारी कुसुम बाळू आडे ये कुमारिका सामती सुद्धा आपणे दादूरे स्मरणार्थ 25 रुपया सप्रेम भेटा। धन्यवाद, धन्यवाद। वेळ कमी युगे म बदल। खरं बोलावा देला खोटो। इज्जतेर झोळी ना लागे बटो। प्रेमी लुचागिरी रोज। खरं बोलेवा देला खोटो। इज्जतेर झोळी न लागा बटो। नेहमी लुचागिरी रोज। वलटे मंत्र चाले लागी जादू। खोटे पडगेरू से मुनी साधू। सदा दादागिरी। वलटे मंत्र चाले लागी जादू। अरे भाई। खोटे भेगेरू मुनी साधू। प्रेमी गरिबी काळे। खाली रे घी की तावा की पोती। लारा लारा रे हाथोटी। राजा मंदोरी जमाना। बापू केन काई काई लागच, केन काई काई लागच। आणि हे समाजेरो सारी धिंगाणो करन हे धिंगाणो हे ना। हाई जागा रे राम भजेरी वेळा। हाई जागा राम भजेरी वेळा। आई जागा रे राम भजेरी वेळा। आई जागा रे राम। जागा है स्टेज नाम भजेरो छ। हा बा। संत महात्मे के दिने येथे सर्व पाहिजे जातींचे। येड्या कपाळाचे काम नाही। हा। विषय विषयाचा पडी पाडू। हा। गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तो गोडू। जीवासी झाला। जीवासी झाला। कारण हमार प्रेमी आदरणीय गोपीनाथ रूपसिंग आडे ये मातोश्री तिसरा नंबर बेटा, येदूर सामुती सुद्धा आपले भजनी मंडळीन 51 रुपया सप्रेम भेट आज दिन एक हाती जगद्गुरु सेवालाल महाराज काढ सके। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। एक भजन बोलतानी मारी सेवा समाप्त करायचो छू। हा। बचियो न रे बधाय रे घर, पधारेगो कसेरो डर। बचियो न रे बधाय रे घर, पधारेगो कसेरो डर। बचियो न रे बधाय रे घर। बचियो न रे बधाय रे घर, पधारेगो कसेरो डर। अरे बचियो न रे बधाय रे घर। ओ, नामरावजी महाराज भजनेर ध्रुवपद असं प्रेमदास बाबार भजन छ। हा। बचियो न रे बधाय रे घर। हा, पच कसेरो रेगो डर। पच रेगो कसेरो डर। हा। हाई नर सिर सलामत तो। हा। पगडी 50। हा बरी। किम देखरोची को तुम्ही? किम देखरोची सामे? एक साम देखरो तो। जर वास। हा। बचियो न रे बधाय रे घर। बचियो न रे बधाय रे घर। आसो देवेन मानवा। विश्वास करो, करो पगार। अन सदार घरे आघाडी सदार। ए, आसो देवेन मांगो वर। दुर्वास तारो करो मनार। अन स्वतः चाल आणि स्वतः घर। बचियो न रे बधाय रे घर। ए आजी जागे बने मी हजार। अन सदा देवेरो चाल गजर। अन भारत रे समाजे वफर। बचियो न रे बधाय रे घर। जेरवास बापू, बचियो न रे बंधायो घर। पुन्हा रेगो कसेरो डर, पुन्हा रेगो कसेरो डर। जेरवास हमार प्रेमी संतराम महाराज बिटर गावकर, येदूर सामुती, येदूर केळो छ की आधो घंटा वरून वेळ देणो कर। हा, ठीक छ, धन्यवाद महाराज, तमेन बी दियेच। एक भजन बोलू छू। खायन रे अंग कामेन लारच, काई फायदो आगाऊ भूमीन भारच। खायन रे अंग कामेन लारच, काई फायदो आगाऊ भूमीन भारच। खायन रे अंग कामेन लारच, ओहो, नागुराव कुहेरोच को। खायन अंग कामेन लारच। हा। खायन रे अंग कामेन लारच। हा। काई फायदो आगाऊ भूमीप भारच, भूमीन बोजा, भूमीन। भारच। भूमीन भार, भूमीन। भारच। खायन रे अंग कामेन लारच। हा। काई काई मनक्या रच नी। हा। खायन रे अंग कामेन लारच, हा। काई फायदो आगाऊ भूमीन भारच। वा, वा। खायन रे अंग कामेन लारच, काई फायदो आगाऊ भूमीन भारच। खायन रे अंग कामेन लारच, वात सांभळा, सांभळा सजन। वा, वा, वा। नीरा सांभळा वात करजन। अन देखो गडबडी बराबर। खायन रे अंग। बोलतो बोलतो तमार वेळ लिए लागो। अब हमार आदरणीय हरिभक्ती परायण अनिलजी महाराज काजळेश्वर येनुरो सुसरावे असो मधुर कार्यक्रम हे। जना नामदेवजी महाराज आणि अनिलजी महाराज वरून 1.25 घंटा जनार वेळ दिने छा आपण। अब तमार सेरे कलेनुसार, से पब्लिकेरे विचारेनुसार आपण वरून ठराविक असो वेळ देन वरून सुसरावे कार्यक्रम से हेन श्रवण करा। आज चालो अनिलजी महाराज काजळेश्वर। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय।